भाई। हाँ। काय करेंव? मैं अतका बड़े बड़े नेता मंत्री करा गेंव। हाँ। मोर आज्ञा ला नहीं सुने। हाँ। भीख मांग के हाँ। मैं मोर कला ला उबारिहूँ। हाँ। कोई विधायक का होवत हे, मोर काम नहीं आही त। हाँ। लेकिन भीख मांग के हाँ। मोर गाना ला अमर कर देबे रे। हाँ। खगेश भाई। हाँ। मैं तो गरीबी के चद्दर ला ओढ़ के दुनिया ले जात हूँ। हाँ। मोर बर तुमन रोहा गाय झन। हाँ। बढ़िया मजा के हाँ। तुमन रहिहा। हाँ। मोर बेटा के पढ़ाई ले कमी मत करबे। हाँ। त बढ़िया मजा के मोर बेटा रखबे। लीला भाई। बहुत गरीबी हो गे। तो सब हो जाथे। वोट पावत ल मोला बहुत मया करथे। वोट पाथे त मोला लतिया देथे। हाँ। ओ सरकारी आदमी हाँ। गरीब की इज्जत नहीं करे, का होई? मोर कला ला अमर कर देबे। हाँ। मोर छत्तीसगढ़ के भाई बंधु मन ला हाँ। मैं प्रार्थना करत हूँ। हाँ। सीताराम यूट्यूब चैनल ला आप मन शीघ्र ही सब्सक्राइब करके कमेंट करिहा भाई हो। ये गरीबी वीडियो आप मन ला कैसे लगिस? मैं रामनाथ बंजारे, आप सबो के हार्दिक अभिनंदन। जय छत्तीसगढ़, जय भारत, जय जवान, जय किसान।